अउ सुबह के टाइम हो गए हवय, अउ पपीता ला वो में के टोरिन हवय, अउ टोरे के बाद म एदे ओला छोलत हवय, अउ बाबा के खवई चालू हवय। कैसे मीठ हे धुन सिट्ठा हवय बाबा? मीडियम। आय? मीडियम। मीडियम? हाँ। हाँ, हाँ, मीडियम हवय कहत। अउ एती बर अभय के मोबाइल देखई चलत हवय, मैं ह मेरन निमारत हवं चावल, चावल निमारत हवं। अउ एती बर अभय ह मोबाइल देखत हवय। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हे, सुबह के 9 बजत हे अउ जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम। अउ संगवारी हो, मैं आगे म भी अपन किचन म, जिहाँ मोला अभी बहुत कन काम करना हे। तो अभी तो मैं बना लिए हवं चीला रोटी अउ एमा चटनी पीसे हवं। एती बर बनाहूँ मैं हा कांदा के सब्जी। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल मोर वीडियो म बने रहो अउ आप मन ला मैं दिखात हवं कि आज के मोर दिनचर्या कैसे रही तेला। तो मैं बनाने वाला हूँ अभी कांदा के सब्जी। सुखड़ी कांदा हरे, त आऊ ला तो बनाहूँ मैं ह टमाटर म, अउ आऊ ला बनाहूँ मैं ह मसाला वाले। अउ ना कांदा खोइला म हमन ह प्याज के फोरन देथन, त कोन कोन प्याज के फोरन देथा, आप मन बताहा। मिट्ठू ला हमन नहवा डरे हवन। मिट्ठू, अउ भात ला भी नइ दे हवन, एहू भुखा गे हेवय, सोवत हे नहाए के बाद म। अउ दीप्ति ह दिन भर ना पार्सल वाले ल देखे ल जावत हेवय, आवत हे, आवत हे कहिके। ओही में रहिबे जा, आन ला देख चल दिही एक तो। संगवारी हो, हमर मीशो के ऑर्डर ह आ गे हेवय, तो आप मन ला हम अभी दिखाबो। कैसे जी? अउ संगवारी हो, हमन मंगाए रहे हवन साड़ी मीशो म, जेन ह हमर आ गे हवय। अउ जेन लइका ल हमन भेजे रहे हवन, जा साड़ी ओमे रंग ले लाबे कहिके, तेन ह ना एला एकदम जल्दबाजी म खोल डरिस हेवय, काय चीज मंगाए हेवय मम्मी ह कहिके। त एदे आप मन ला हमन दिखात हन, हमन मंगाए हन साड़ी। कतना पड़िस हेवय दीदी? 416 रुपया पड़िस हेवय, सिंपल हेवय। एकदम सॉफ्ट हेवय, बहुत ही अच्छा हवय साड़ी ह। लेस लगे हे ना, ए लेस ह एकदम ओरिजिनल हेवय, अउ ए ह ना एकदम सॉफ्ट हेवय, बहुत अच्छा, अउ अच्छा लगिस हे हमन ला। अउ दीप्ति के पिसान सनई ह चालू हो गे हवय, ले ह कर डरे हवय गीला। अउ दीदी ह खोल के देखत हेवय पूरा साड़ी ला, अउ खोल के देखत ना तो बहुत ही अच्छा लगत हे, अउ खोले म अउ अच्छा लगत हेवय। एह पिसान ला गिल्ला कर डरे हेवय, तेन ला धरे एह बइठे हेवय। एह बना के देखाही, कइसे बनही ओह, तेन ला मैं देखहूं। एती बर दू झन लइका हवय ना, एमन ह दिन भर ना, ए बक्सा, बक्सा कहाँ हे? हाँ, वो बक्सा के चक्कर म हे, मोबाइल ला धरे धरे इमन ना गाना चलाथे। दे ना, ना खाए, अउ नहाए नहीं हे। काबर नहीं नहाबे दादू? अउ संगवारी हो, दोपहर के टाइम हो गए हे, 3 बज गए हे। आज हमन कहीं बाहर जात हन, तो आप मन वीडियो में बने रहो, तो आप मन ला पता चलही। अउ बाहर के मतलब बताबो बाद में, तो आप मन बने रहो। अउ शाम के 4 बज गे हेवय, अउ अभय दादू ह गाँव जाहाँ महूँ ह कहिके कहत हे, लेकिन एला नइ ले जावन, मैं, दीप्ति अउ आप मन के भैया तीनों झन जाबो। अउ ए दे नोनी ह आ गे हेवय, तेन ल ए दे दीप्ति ह बोहे हवय। ले पापा बोल दे बेटी, पापा बोल दे, पापा। लेवा लाइफ लाइन वाले में गाना गा देवे, नाच देवे। ले नोनी। Life line, life line. ले पापा बोल दे। राजा तुला बार बार। भैया, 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 हाँ बेटा। भैया। बोल दे। भैया। हाँ, नोनी हो। ये ह मोबाइल के चक्कर में हे, मोबाइल ला फोड़ दिस मोर। अब इधर ही देखा, ये नहीं चाहती या गाँव। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ मोबाइल ला। काबर नहीं देबे भाई, हमार मोबाइल। हाँ। नहीं जाऊँ। देबे। हमारा घर है भाई। तो घरे तो रहिबे न भाई, तोर घरे तो अपन घर में रहिबे। अरे तुमन अतका दिन में का? नोनी ह बाहर म निकल जही कहिके कि हमन ह एमे के गेट ला लगा दे हन। ए दे नोनी ह दाई ल झांकत हे ऊपर ले, हाँ नोनी? हाँ, झांक बेटी, झांक। आय? हाँ। होशियार। संगवारी हो, हम पहुंच गेन दीप्ति के घर। अउ ए दे दादू मन बर एहा खाना निकाले ला चालू करत हवय। अउ लाइट ह इंखर गांव म गोल हो गे हवय, ते नाम से अंधेला अंधेला ए दे आवत हवय। चला दादू बैठा। अम्मा निकाल के। इमन का सब्जी बनाए हवय? तोरे बर बनाए हवय आलू भुंजिया। हाँ, दीप्ति मन घर बने हवय आलू के भुंजिया। अउ का सब्जी है? ओ साइड का सब्जी है। हाँ, दाल बने हवय। लाइट ह गोल हवय, अंधेला हवय। दादू मन बर निकालत हे खाना। अउ एथी बर का सब्जी बने हे? चिकन के सब्जी बने हवय। अउ आलू भुंजिया। अउ दीप्ति आइस हे, ते देखर भतीजी घला आ गए। अउ दादू मन ल देखिए ऊपर। एह दीप्ति के अम्मा हरे। अम्मा? हाँ। इमला गुदा गुदा दे देवी। हाँ। तीन गुदा। चुप रे। मने में खाना खा ली भिड़ गए दादू मन। मोबाइल ला छोड़ देना खाए के बेरा। खा ले हा, ताऊ ले ले हा। अब अभी बज गे हे 9:30 अउ हमन दीप्ति ला छोड़ के आ गेन ओखर घर। कैसे आते? अउ उंखर गांव म ना लाइट गोल रहिस हे, तेन नाम से हमन ह वीडियो नहीं बना पाए हमन। अउ आप मन वीडियो ला देखव, लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल करव। अउ संगवारी हो, कल आप मन ला हम नया ब्लॉग वीडियो म मिलबो, तब तक के लिए राधे राधे।